सासू आवताड़ी देवाता मनावे, आजू टेलीफोन आइल बा। सासू आवताड़ी देवाता मनावे, आजू टेलीफोन आइल बा। देवता मनइहे सासू नेग फरमइहे ओ। देवता मनइहे सासू नेग फरमइहे ओ। सैया ले ओइह लाला का चुंदरिया, आजू टेलीफोन आइल बा। सासू आवताड़ी देवता मनावे, आजू टेलीफोन आइल बा। गोतीन आवताड़ी हलुआ बनावे, आजू टेलीफोन आइल बा। हलुआ बनइहे गोतीन नेग फरमइहे ओ। हलुआ बनइहे गोतीन नेग फरमइहे ओ। ले ओइह लाला का चुंदरिया, आजू टेलीफोन आइल बा। ननद आवताड़ी काजला करावे, आजू टेलीफोन आइल बा। काजला लगइहे ननद नेग फरमइहे ओ। सैया ले ओइह लाला का चुंदरिया, आजू टेलीफोन आइल बा। सैया ले ओइह लाला का चुंदरिया, आजू टेलीफोन आइल बा।